इब छोरियां ने कह देते, खा पी के सिडोरी सी हो रही है। हाँ। तो ये बड़ी बड़ी भी थी। अब माँ तै हम बूझ तो सकां हाँ, अक माँ वो है कि मेरा ढोल कुएं में, तो ये थे वे ढोल। अच्छा, ये ढोल है वो, जिनने लटक्या करते कुएं में। हाँ। यो छोटा बेला के काम आया करता? बेलवी। जब भांजे के ऊपरले दांत लिकड़ते, तब मामा पे भार समझा करते। है चुंदड़ मतलब, और ये बोरला है, इसको बोरला कहते हैं, और ये कंठी है, और ये गलसरी है। जी। और आज थारे धोरै है ना, व्हाट्सएप है, फेसबुक है। म्हारी दादी धोरै के था, ये देखो। पुराना व्हाट्सएप। मतलब म्हारी वा अनपढ़ है। है भाई, अक मैं आई लेण तन्ने। दादी पूछे है कि मैं आई लेण तन्ने, तू ले बैठा मन्ने। अब तू छोड़ दे मन्ने, मैं ले चलूंगी तन्ने। किसने कह गया यार? नमस्कार, हरिभूमि टीवी पर आपका स्वागत है। आज हमारे साथ है हरियाणा संस्कृति की जीती जागती एक किताब, जो पूरी संस्कृति को अपने अंदर समेटे हुए है, रघुवेंद्र मलिक जी। नमस्कार जी सर। नमस्कार जी। कैसे हैं आप? मैं राजी जी। ये जो हम विरासत देख रहे हैं, जो आप लगातार एग्जीबिशन करते हैं बीच बीच में, ये लगन कब पैदा हुई आप में कि ये भी करना चाहिए? ये जो जब कल्चर पर ड्रामे करते थे ना, हाँ, हाँ। 1970 से यात्रा शुरू होती है। जी, जी। तो थिएटर करते रहे, थिएटर करते करते फिर फिल्म बनाने की सोची। और उस टाइम में देखा करते, हमारे घरों में ये चीजें हैं और इन चीजों को लोग ये कह देते हैं अनपढ़ गंवार। जी, जी, जी। तो वो बात चुभी, उस चीज के बाद फिर उनका काम दिखाया गया ताकि पता लगे बच्चों को, उन्हें अक्षर ज्ञान नहीं था, मगर कढ़ाई का और बोलने का सलीका क्या क्या था और किस किस तरीके से कितने कलात्मक काम कर रखे थे, तो वो दिखाने के लिए, ताकि बच्चों को ये याद रहे हमारी संस्कृति में क्या क्या चीजें कैसी कैसी थी। जी, जी, जी। बहुत सारी चीजों के तो देखी हुई है, लेकिन कुछ चीजें ऐसी है जो मैंने भी नहीं देखी। ये आपको इकट्ठी करते हुए बड़ी परेशानी आई? देखो, कोई भी काम है, दिक्कत तो होगी, मगर जब आपके अंदर कोई जुनून है ना, जी, जी। तो फिर ये दिक्कतें महसूस नहीं होती। क्योंकि जब तक के कोई भी टेस्ट है ना, पाल लो जी। और अंदर से खपात करे रखो, फिर जहाँ दर्शक का जब थपकी मिलती है ना, तो वो हार उतर जाती है। जी, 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 बिल्कुल। तो मैं आपको दिखाऊं, देखो, ये दीपदान है। जी, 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 जी। घर में दिया जलाते। और इसको ऊपर भी करना चाहो। अच्छा, लिफ्ट सिस्टम है। ये भी है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? जी, जी, जी। और खेत खलिहान की तरफ चले। हाँ, हाँ, हाँ। खेतों में जब पानी देना होता, जी। तो हम, या जल घड़ी थी। हाँ, हाँ, हाँ। क्यों भाई? इसमें एक छेद है, एक डाया है, कितना होगा, और इसको आराम आराम से हम ये पानी में रखा। जी, जी, जी। अब इसमें देखते जाओ कि किस तरीके से पानी इसमें आना शुरू हुआ। हाँ, बिल्कुल। जब ये पानी में भरकर डूब जाएगी, तो एक घड़ी होगी। एक घड़ी का मतलब 24 मिनट। 24 मिनट। और ढाई घड़ी का 1 घंटा, और 3 घंटे के एक पहर, आठ पहर के दिन और रात। खेतों में जब उस तरीके से जब नापते थे, तो ये थे, जब हाथ की घड़ी, अलार्म नहीं थे। तो ये हल के पीछे की चीजें होंगी। जी, जी, जी। कात हो गई है। हाँ, उसी तरीके से ये फर्शा के दरातियों के अलग अलग रूप हो गए। पशुओं ने देण नाल आ गई। जी, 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 जी। ये बांस की है ना? हाँ, ये बांस की है। जी, जी। कोशिश ये है कि जितनी पुरानी से पुरानी चीज हम वो कर सकां हम। और अब ये दिखाई ये रही ना इसमें। हाँ, हाँ। अच्छा, ये बड़े वाली है। हाँ, ये बड़े वाली है। हमारे टाइम तक छोटे वाली आ गई थी। तो फिर ये है ना, हाँ, ये छोटे साइज की आ गई और ये उनसे भी छोटे साइज की आ गई। हाँ। और बैलों की भी सफाई करनी होती है, जो खुरेरा है, हाँ। किस तरीके से एक एक चीज के लिए। जी, जी, जी। और जाड़ के पेड़ होया करते, हाँ, हाँ। उन जाड़ा पे पील लाग्या करती। हाँ, हाँ। तो पील तोड़ के हम क्या में रखते, हाँ। तो ये सिंडोरी होया करती। जी, जी, जी। इब छोरियां ने कह देते, खा पी के सिंडोरी सी हो रही है। हाँ। तो ये बड़ी बड़ी भी थी। अब माँ तै हम बूझ तो सकां हाँ, अक माँ वो है कि, तो यहाँ दिखाने का मतलब ये है कि जो बात बात में आया करती है ना बात, उनको बता पावां। और वो क्या है सर? ये भी काटण पीटण की चीज होगी ना, ज्यूकर ये गंडासी हैं। ईंख आंख छोल्या करते ना जब पहले, फिर जब इनसे काटा करते। ओढ़ना हो गया। ये अच्छा, अनाज हल के पीछे लगेगा। हल के पीछे लगेगा। हाँ। जी, जी, जी। और जहाँ हमारा श्रृंगार है ना, हम अपने श्रृंगार के साथ साथ अपने पशुधन का भी श्रृंगार कैसे कैसे करके रखां हां। और दिवाली के ऊपर मोर के चंदा दें, ये बना के कांडली, पटिए, ढिंडरे, किस किस तरीके से ये करया करते हैं। इब हमने बेरा लाग जाते, गावड़ी म्हारी आगी, किसकी आगी, आवाजों से पहचान थी। अलग। अब यो छीका, कोई बालक है ना, जो काटड़ू है, बाछड़ू है, वो किधर दूध ना वो हो जा, तो ये उसके मुंह का ला दे। वो मिट्टी ना खा, घणा बालक वो हो जा ना, न्यू बोले, "इसका छीका ला दो पहले।" ये जुए आ गए जी। जी, जी। और लास्ट एडस हुआ करती, जिससे बैलों से पानी खेंचते थे, तो वो ये है, इसके नीचे चमड़े का बैग था, अच्छा, जिसमें 2-2.5 मण पानी आता, और ये उसका जुआ, तो बैलों से खेंच के दूर तक लेके जाते थे, तब ये सिंचाई में काम आते थे। जी। और आगे ये काठ की झिली। जी। और गोफिया। बस वो पक्षियों को भगाने के हाँ, खेतों में रुखाली के लिए है। और जो खेतों में, हाँ, पटाखा बोलता था। अगर ऊंचा खेत होता तो ट्यूबवेल तो थे नहीं, अगर उसमें पानी क्यूकर चढ़ावांगे? तो उसमें पानी चढ़ाने के लिए इसका दो रस्सी यहाँ बंधी है, दो वहाँ, और नीचे से न्यू लेकर दो जने वो किल्ली में भर दिया करते हैं। अब ये देखो, दादा और परदादा ने क्यूकर वो करे रखे। पशुधन रखते ऊँट, बिल्कुल। रात में चोरी ना हो जाए तो उनके पायां में ये नौल। ये वाला। ये, हाँ, ये। ये उसकी आंखें की कुप्पी होगी, ये उनकी काठी होगी। ऊंट की। हाँ, पिलान आ गया। जी, जी। अब जेली आपने लोहे की देखी होंगी, ये जेलियां सारी लकड़ी की हैं, दो संग, चौसंग, छह संग, 12 सिंगड़। अगर जो हमारे यहाँ चीज हो जाती है ना, बाजारीकरण नहीं था, तो हम अपने गांव में बनवा लिया करते। एक दूसरे से काम चल जाते थे। और ये एक तो आप अपना श्रृंगार करो, और देखो पशुओं का भी, बलदां का पाल जो बनाना है, कितनी मेहनत करी होगी उनने। अगर मेले में म्हारा किधर लेकर जा तो कितना सुथरा लगेगा। इब घर में बहू है, अगर इसमें बैठी खाना खा है और पाछे से या काम दिखाई देगा, और वह घूंघट में के जो पाछे से दिखाई देगी तो और भी सुथरी लगेगी। कड़ लगे, ये ईब आजकल फैशनेबल उसमें आ गए। यहाँ तो 100-150 साल पहले इस तरीके के पीढ़े थे, बाद में आए बिना बैग के भी। और कपास लोडनी है तो कपास में से बिनौला अलग करना है तो क्यूकर करेंगे, तो या लोडनी थी। इसमें चूड़ी जो है ना, लकड़ी की है थ्रेड। ये बलदां के माथे का जी, जी। मुखेरने हैं। ये गुड़ पकाते वक्त हाँ। डोरे आगे। कोल्हू चला के। कोल्हू में पलटन है। मेरा ढोल कुएं में, तो ये थे वे ढोल। अच्छा, ये ढोल है वो, जिन्हें लटक्या करते कुएं में। हाँ। यानी कि हर साइज के हो गए, छोटा, बड़ा, और फिर इसके बाद रूप बदलता है, तो बाल्टियां का रूप इस तरीके से लिया। हाँ। फिर बाद में तो दूसरे तरीके के भी आ गए। ये है ना कि परिवर्तन हमारे यहाँ कैसे कैसे आया। बाल्टी जो थी हमारे यहाँ चमड़े की भी थी इस तरीके की। और लुहार जो है ना, धोकणी, हवा करया करता, पंखा नहीं होया करता, तो या धोकणी है। गाडी लुहार जो थे ना, वो अपने या लुहार इसमें है ना, न्यू बैठ कर एक न्यू तो दबा, एक न्यू तो दबा, तो उसका हवा जाया करती। जी, जी। रुई पिन्या करते, जो पिनन है, तुम, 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 मशीनां से अलग, और इसकी जो सौड़ सौड़िए भरया करते, वो काफी गर्म रहा करते। मटका वटका बनाते कुम्हार, फिर थेपड़ने ये थी, और कनपीड़ हो जाती तो फिर माँ ले जाती, "चल कुम्हार धोरै झड़कवा के आवां।" तो इस बहाने से याद भी आई ना चीजें। अब भी गांव में जाते हैं तो ये चीजें होती हैं। हाँ, तो याद आ जाती है ना। अब दिया लगाने जैसे एक तो दीवट वा थी, एक या है पोर्टेबल है, कितने भी घुमा लो इसमें। हल्की भी है ये। हाँ, और इसमें क्या है कि यहाँ बीच में न्यू की न्यू गड्डी रहेगी, इसमें यहाँ पलटा बण्या होता, तो अलग से पलटा रखने की जरूरत नहीं, इसके साथ साथ है ना उसको वो भी दिखेगा। ये भी दीवट, ये भी अलग। आम घर में फिर उसा हो जाएगा, फिर ये। हाँ। और ये भी ऊँट का सिंगार है। म्यूजिक का सिस्टम तो ईब आए, तो किस तरीके से हमारा ग्रामोफोन, सारंगी, तुम्बा, नगाड़ा, दौसा और चौपड़ खेलनी होती थी, इस पे बैठ के खेल लो। हाँ, ये पहले यूज होते थे। और घर बनाते हाण ईंट जो है अपनी पाथ लिया करते। ये कच्चे घरां में ईंट इस तरीके की होया करती। अच्छा, बड़ा साइज होया। हाँ, तो वो बड़े साइज की होगी ना। और कपड़ा बना करता, जैसे चौसी का मैं पहन रहा हूँ कुर्ता, ये कुर्ते इनमें धागा डला रहा करता, तो जुलाहा जो है वो ताणी जो है ना कुर्ता, तो वो इसमें क्या यानी कि यो कर। अच्छा। जी, जी। चिड़िया बोला है उनने। और घर में छांटा टांगना है या कपड़ा टांगना है, तो ये खूंटियां हैं। अब ये देखो, इतनी दीवार के अंदर होगी, तो ये जो एक आकृति पक्षी की, शेर की, किसी चीज की लगेगी ना, घोड़ा है और कुछ, यानी कि दोनों अलग-अलग। उन चीजों में कलात्मक काम कितना था। खाती के ये चीजें हैं, रंदे वगैरह उस तरीके से। जी। ये भी इसे छेक छाक करना है तो इतना ड्रिल दूसरे आगे। और कड़ियां में आजकल हुक लगे, पंखे लगा टांगण में, तो उस टाइम कड़ियां में ये हुआ करते थे, बरंगा बोल रहे हैं। और प्रिंट जो कपड़ा पे वो है, रजाइयां पे, सोड़ा पे जो हमने करे रखे, तो ये छापे हैं। अलग-अलग। हाँ, उनके ऊपर डिजाइन इस तरीके का पाया करता है। और एक्सरसाइज करना फिर ये मोगरी, ठीक है, मुगदर जो है ना, तलवार होगी, शटल होगी, फिर डोगा हो गया। अच्छा, डोगा भी जो है ना लकड़ी का, कितना अच्छा, उसके ऊपर कोके काके लग के। घर में सजावट में चौखट के ऊपर बिंदरवाल लगाऊं। फिर ये अलग किस्म की बिंदरवाल लगी। सारा काम, ठीक है ना? जी, जी। अब ये खड़ाऊ, पूजा पाठ में वो जो हो, या शादी के टाइम पर तोरण लगाओगे, लड़की की जब शादी होती, तो चौखट पे ये लगा दिया जाता तोरण। तोरण? तोरण है ये। ये चिड़िया है ना, ओम लिख रखे हैं। यानी कि लड़कियां जो है वो चिड़िया समान है घर में। अगर जब रैन बसेरा अब ये ले लेंगे तो उड़ारी पटे हुआ होगा तो छौंट के मारा करते हैं। अच्छा। ये हमारे ताले। जी। क्या नाम बोले था उनका जी? चौरण। चौरण। ये अलग-अलग किस्म के ताले हैं। ये ताले है ना जी, टूटा कोन्या, क्यूकर कर लियो भाई, इतने मजबूत ताले हैं, बड़े अच्छे। ताखड़ी आपने लोहे की देखी होंगी। इसके जो पलड़े हैं वो चमड़े के हैं और ये छोटी लोहे की है। शुरुआत यहाँ से हुई थी कि वहाँ से हुई थी? नहीं, वो तो हमारे पास जो चीज थी, हम उन में से दिखाते जाएंगे ना। ये है ना कि भाई किस किस तरीके से परिवर्तन आता गया, ये है। और इसी तरीके से फिर ये जो होगी, दूधा बिलोना है तो बिलोनी। बिलोनी भी हो गई। हाँ, रई, रई जिसमें। हाँ, रई है। खारा, खारे के ऊपर शीशे शाशे ला के कलात्मक काम, ये देखो, सुंदरता का कितना वो है, सारा हाथ से काम है ये देखो। और जब उन दौरां म्हारी बडेरियां दौरां टूम टाम होया करती ना, तो उन टूमां ने इन में डब्बे में धर दिया करते। हाँ। ये टूम वाले डब्बे बोल्या करते इनमें। ये रई होगी, जेरनी होगी, ताकि चाखड़े तो फिर वो दिखाई दिया था। और यो आपके पाछे है ना। अच्छा, ये वाला, जी, जी। हाँ। अब इसमें छालने में रोटी अपने किसी तरीके से रख दो, हवा पास होती रहेगी, खराब नहीं होगा। पसीना आओगा ना, तो ये आजकल होटके आवा है, उसमें पसीना आकर रोटी भी खराब होगा। खराब हो जावे, पसीज जावे। पसीज जावा है। तो पसीजन का काम नहीं था। जी, जी। उसी तरीके से फिर ये बटुए हो गए लुगाइयां के, नहीं, आंगी होगी। और जब कोथली आवा है ना सामण में, जी, जी। तो वह पाछे ना कोथली है, देखा ये अच्छा, वाह कोथली है। हाँ। ये बेरा लगा ना कि भाई कोथली क्या ना कहे हैं, अक ये थी कोथली। आजकल तो फिर बाजार में हर चीज लिए अपना वो कर ली है। दाल मथन की मथनी होगी। ये डोई आजकल ब्याह में कहते हैं, हाँ, हाँ। अगर के, यानी कि बूंद पड़ जाते ना, डोई चढ़ रहा के, तो ये घास घूस रांधना और चीज करना, तो उनमें इस्तेमाल हुआ करती है। जी। जो ये झारनी है। हाँ, हाँ। लोहे की है सारी। हाँ, सारी लोहे की हैं। बॉडी में आयरन जो है ना, जो म्हारे बुजुर्गां नै बेरा था अक ये इनका फायदा के होगा। जो दूध में पड़वा पड़ा रहेगा ना, तो सही से छोटा छोटा मेल्ट होगा ना उसमें। मेल्ट होगा। हाँ। उसे तरीके से पलटे वलटे सारे उसके हैं। चिमटा है, और फिर वो पीतल में आगी, किसी तरीके से परिवर्तन हो गया ना। जी, जी, जी। अब केतली भी, ये लोटे, बेले, कांसी के जो है ना। जी। और उसमें के है, ये जो छोटा बेला है ना, याद है आपके? उरे नै आ जाओ। हाँ जी। यो छोटा बेला के काम आया करता? बेलवी। ये देखो। जब भांजे के ऊपरले दांत लिकड़ते, तब मामा पे भार समझा करते। ठीक है? मीठा। और इसने खांड बूरा का भर के, अणबोल होके घर में फेंका करते। तो परंपरा डल रही है। जी, जी, जी। तो वो बता देना कि भाई इसा होया करता वो बेलवा। तो या कोथली थी, हाँ, ठीक है ना? जी, जी। और ये यो देखो, झोले देखो, क्रोशिया का काम है। हाँ। और उस पर डिजाइन उनके जहन में था। आज कोई डिपार्टमेंट नहीं था जिसमें ये चीज सीखा। उनमें यो देखो कितने अच्छे तरीके से उनका ओम, हाँ, ये भावना भी, जी, जी। पक्षियां की एक जैसे लग रहे हैं बिल्कुल यूं। नहीं, देखो उनकी जो ड्राइंग है, ज्योमेट्री है, वो कितनी थी, इससे कलात्मक उनका पता लगा है। डिजिटल हो गया आजकल तो। या तुम्बी। जी। दूध दाध तराणा होता था, अपना लिया। पड़वे बताए दिए। हाँ। अब इसमें एक चीज देखो, यो शीशा। गौर से देख लो भाई, इसने थोड़ा क्लोज करके देख। अब यो दरात है। जी। दरात तो ये भी है, मगर इस दरात में गैल गैल घुंघरू भी लग रहे हैं। और गैल गैल इसमें मुंह भी देखे जा तो साग चीरन आली है, वो अपना नहीं? जी, जी, जी। यानी कि सौंदर्य अभिव्यक्ति उस टाइम भी थी। उस टाइम भी थी। और ये जब चीरेगी ना, तो इसकी आवाज भी आओगी। हाँ। हाँ। हाँ, वो ये आवाज आएगी इसमें। हाँ, तो ये घुंघरुओं की आवाज भी आओगी। हाँ, म्यूजिक भी साथ में। हाँ, तो वो बात है ना, म्यूजिकल था सारा सिस्टम। हाँ। कटोरदाना में छोटे बड़े आकार बड़े होया करते। जी, जी, जी। ठीक है। अब बाटी होगी। इब गिलास का है। अब वो चाय था ना, दूध के टाइम पे तो वो छोटा आ गया। हाँ। और तड़के पानी पीना मांगा तो यो आ गया। तो इसके आगे अगला हाथ जोड़ रहा है, नहीं बोले, "महाराज, तू सांन्हा कड़ै था?" नहीं? बिल्कुल ठीक बात है सर। ये काठ की कुंडी। और भाई, या सिमी तोड़ने की मशीन है। सामण में। इब तो बालक है ना, मैगी खा है। तो इसने है ना, इसके ऊपर खाट पे बांध दिया करते। हाँ। और इसमें क्या फिर अड़े कर वो आटा छालनी ला के इसमें कर डाली। हाँ। गिलासा भाई, काम देख लो, कितना अच्छा अच्छा काम हो रहा है। इब ये कंध है। कंध है? हाँ। अब ये देखो, कढ़ाई का काम कितना है। सारा हाथ का काम है ना। महीनों लग जाया करते सजावट के लिए। खारे, घाघरी हो गई, फिर बिजना हो गया। ये बड़ा बिजना भाई, उड़ै भी देख लो। अच्छा, जी, जी। अरे भाई, यो घिया तुम्बा है। खेत में सीत छात लेकर जाना होता है, या उस जमाने के अनब्रेकेबल थर्मस है। जी, जी, जी। तो इसमें अपना सीत छात घाल के खेत क्यार में ले जाओ। और ये वो सिंडोरी बुधवा हो गया। ये कातनी सिंगारदानी भी होगी कि जो आजकल वो जो कानों के वगैरह जो, हाँ, सामान है वो कोई भी चीज है ताकि से। ठीक। वो ये हो गए दोनों। जी, जी। उसके जो घिया के है, कई सारे आइटम बनाए। घिया के है ना, इसका तुम्बा बजाण का भी। हाँ, हाँ, हाँ। और कमंडल भी। जी। और इस तरीके की ईब हमने बाजार में तो थर्मस लेके आनी पड़े है। म्हारे दादा हर के करया करते, एक नै बो दी, 20-25 लाग गी, पड़ोसियां ताईं भी दे दी। तो भाईचारे का प्रतीक भी रहा करती ये चीजें। जी, जी। और आज थारे धोरै है ना, व्हाट्सएप है, फेसबुक है। म्हारी दादी धोरै के था, ये देखो आप। पुराना व्हाट्सएप। सारी सहेलियां के नाम लिख रखे हैं, राजबाला, कृष्णा, प्रेमो, फूलमती, राजपति, मूर्ति। अक इस पीर की चीजें ने क्यूकर क्यूकर अपनी याद रखांगे। नहीं? और कुएं पर पाणी लेण जाती ना, तो या दो घड़ सिर पर धरी रहती और आध घंटे तक आपस में बतलाए जाया करती, हार नहीं उतरा करती। क्योंकि मन की बतला लिया करती, मन की बात लिकड़ जाती, तो शरीर की ऊपर का भार नहीं दिखा करता। जी, जी। आजकल कागजां ने कूट के बनावे हैं, तो ये देखो ना, पहले भी हमारे यहाँ इस तरीके की कागज की कूट के ये बनाया करते। पेपर मैशी से। हाँ। ये जनजीवन। सरसों खेत में ये किस तरीके से डांगर लेकर जा हैं, नहीं? जी। एक एक पहलू यूं ही दिखाया गया है इनमें। और परे ने भी यूं देख लो, बग्गियां में बिठा के क्यूकर ढाठा मार के चालेंगे। और काठ की परात होगी। पहले हर चीज पे सजावट होती थी सर। हाँ, तो वो बात ना, हर कोशिश ये थी हर चीज में के, ये भी वो बात ना, म्हारी वा अनपढ़ है भाई, अक मैं आई लेण तन्ने, दादी पूछे है कि मैं आई लेण तन्ने, तू ले बैठा मन्ने, और तू छोड़ दे मन्ने, मैं ले चलूंगी तन्ने। किसने कह गई या बात? बेरा आपने? तो दो घड़ लेकर चाली। हाँ। और मींह बरसण लाग जाए। तो राम जी ने कहा, पाणी तन्ने लेण आई थी। हाँ। और तू ले बैठा मन्ने, तू मन्ने बेरण लाग गया। हाँ। तू छोड़ दे मन्ने, बरसणा छोड़ दे, तो कुएं पर से तन्ने ले जाएंगी। इस बात को कितने अच्छे तरीके से कहा। तो ज्ञानी थी ना हमारी दादी। बिल्कुल। बाकी पीढ़ी और दिखाया हुआ आ जाओ और आगे ना। ये जो गुड़िया ने पहन रखा है, इसको ये वो अपने आप बताती जाएंगे कि तो बड़का ने भी पूछ लिया करो कि मैं। हमारे साथ है कुसुम और उन्होंने हरियाणवी ड्रेस पहन रखी है। आज उनसे पूछेंगे कि हरियाणवी ड्रेस में क्या-क्या होता था। राम राम जी सभी को। जी। ये हमारी हरियाणवी ड्रेस है और ये ऊपर मैंने दुपट्टा डाल रखा है, चुंदड़ मतलब, और ये बोरला है, इसको बोरला कहते हैं, और ये कंठी है और ये गलसरी है। जी। और इसके नीचे कुर्ता डालते थे हम। फिर ये तागड़ी होती थी, कुर्ता होता था, और नीचे हमारा दामन होता था। ये छलकड़े होते थे पैरों में। जी। और नीचे जुत्ती डालते थे हम। मतलब ये काफी पुराने टाइम से ये पहनते आ रहे हैं, ये बहुत ही अच्छा लगता है डालने के बाद भी। इसमें लुक अलग ही आता है जी। ये कब से आपको शौक हुआ कि मुझे ये चीजें डालनी मैंने जी ये लगा लो कम 8-9 साल से शौकीन हूँ मैं इस चीज की। कोई प्रोग्राम होता है, कुछ इनवाइट करते हैं तो मैं आगे मिलती हूँ उनको। जी, जी। हाँ जी। अच्छा लगता है? अच्छा लगता है जी मेरे को। मैं कोई भी ओकेजन होता है, मैं अंकल को बोलती हूँ कि मेरे को बताया करो, तो मैं हरियाणवी ड्रेस डाल के आऊंगी जी। जी। ये हमारा जी उखळ है और मूसळ है। पहले इसमें हम बाजरा कूटते थे, हमारे तो दादी पड़दादी थी, वो बाजरा कूटती थी इसमें। जी। आजकल तो वही है, कोई मिक्सी में बना लेता है और कुकर में बनाता है कोई। पहले हम हारे पे बनाते थे। हाँ जी। लकड़ी का है ना ये? हाँ जी, प्योर लकड़ी का है ये, ऊपर का मूसळ भी और ये उखळ भी लकड़ी का ही है जी। ये जी चरखा है। जी, जी। पहले हमारे दादी पड़दादी थी ना, इससे सूत कातती थी, ऐसे घुमा के इसे। हाँ जी। अच्छा, वो लोहे का है, ये लकड़ी का है? ये लकड़ी का है जी, वो लोहे का है। जी। हाँ जी।